तुमन पढ़ा ले हव हो, तुमन लिखा ले हव ना, गरभ म बेटी ला बचा ले हव ना। तुमन पढ़ा ले हव हो, तुमन लिखा ले हव ना, गरभ म बेटी ला बचा ले हव ना। बाजे नगारा फागुन के रे, बाजे नगारा फागुन के, रंग उड़े रे गुलाल, रंग उड़े रे गुलाल, बाजे नगारा फागुन के। रंग उड़े रे गुलाल, रंग उड़े रे गुलाल, बाजे नगारा फागुन के रे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से आप मन ल हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से रूबरू होए बर मिलत रहिथे। और संगवारी हो, अभी हमर साथ म छत्तीसगढ़ी कलाकार हवय देवचरण बंजारे जी, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो, जानबो कइसे संगीत के प्रति मन ह रुझान लेन हवय और कहाँ के रहने वाला हे। तो बंजारे जी, आप मन के हमर चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय, जय जोहार हवय। नमस्कार, जय जोहार। जतका दर्शक ए मेर बैठे हे, तेन मन ल भी जय जोहार। आप मन ल भी बहुत बहुत धन्यवाद जी, ये अवसर मोला प्रदान करे हो आप मन। तो बंजारे जी, हमर दर्शक मन ल आप मन बताए रहिथे कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के गांव कहाँ पड़थे? मोर गांव, पैतृक गांव भोजपुरी हे, अउ अभी वर्तमान म मैं कालिका नगर तिफरा म निवास करथौं। अच्छा, और आप मन के जिला कौन सा हे, एला भी बता दे रहिते हो। मोर जिला बिलासपुर हे। अच्छा, और आप मन के गीत संगीत के बात करिन तो कइसे आप मन ह ये संगीत लाइन से जुड़े, कइसे आप मन ह रुझान करे? आपे मन अपन परिवार म पहली कलाकार हो कि पहली से अउ कोनो कलाकार रहिन हवय? सबसे पहली कलाकार मोर परिवार म मोर पिताजी राम खिलावन बंजारे जी हे, जेन ह हारमोनियम जो है बजाथे, पंडिताई के भी जो होता है काम करथे वो ह। तो मोर गांव म पहली ऐसे नाचा जो होता है मतलब चले, हाँ। तो जेन म गोवर्धन कोसले जी तबला बजावे, हाँ। अउ ओकर संगे संग जो है मैं ढोलक बजाए के जो होता है काम करौं, तो वहीं से मोर संगीत के जो कार्यक्रम है तेन ह प्रारंभ होए है। अच्छा, और आप मन के अभी ये गीत संगीत के बात करें तो पहला एल्बम, पहला रिकॉर्डिंग कहाँ रहिस हे, बता रहिथे हो? मोर पहला रिकॉर्डिंग जो है इहें बीना म्यूजिक सेंटर म जो है होए है मोर पहला रिकॉर्डिंग। जेन पहला रिकॉर्डिंग म सबसे बड़े हाथ मोर मामा जी मोहन बघेल के हवय, जेकर प्रेरणा से जो है मैं रिकॉर्डिंग के कार्यक्रम ला जो है प्रारंभ करे हौं। और अभी बहुत ज़्यादा रिकॉर्डिंग तो होए नहीं है, लेकिन निश्चित तौर पे दो चार गाना जो है मोर मामा जी के श्रेय से जो है होए हे। तो बंजारे जी, आप मन के सबो गीत म वो कौन से गीत रहिस हे जो ज़्यादा हिट होइस हे और आप मन ला पहचान दिलाइस हे, बताए रहिते हो? ये गीत हे होली गीत, जेकर रिकॉर्डिंग यहीं वीणा सेंटर से होए हे। और वो गीत के बोल हे, बाजे नगारा फागुन के रे, बाजे नगारा फागुन के, रंग उड़े रे गुलाल, रंग उड़े रे गुलाल, बाजे नगारा फागुन के। रंग उड़े रे गुलाल, रंग उड़े रे गुलाल, बाजे नगारा फागुन के रे। कोने गलिन मा माते होरी, कोने गलिन मा माते होरी, माते होरी जी माते होरी। कहाँ उड़े रे गुलाल, कहाँ उड़े रे गुलाल, बाजे नगारा फागुन के रे। कहाँ उड़े रे गुलाल, कहाँ उड़े रे गुलाल, बाजे नगारा फागुन के रे। बहुत ही सुघर आप मन के ये फाग गीत है। और बंजारे जी, आप मन के अभी टोटल कतेक गाना रिकॉर्डिंग हो चुके हे, दर्शक मन के बीच में आप मन लॉन्च कर चुके हे, बताए रहिते हो? अभी फिलहाल मोर तीन ही गाना जो होता है रिकॉर्डिंग होए हे। और वैसे तो मैं स्कूल स्तर में जो होता है हर समय अपन कार्यक्रम ला देवत रहिथौं, जैसे नारी शिक्षा है, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ कार्यक्रम के तहत जो गाना मैं प्रस्तुत करथौं वो गाना है, तुमन पढ़ा ले हव हो, तुमन लिखा ले हव ना, गरभ म बेटी ला बचा ले हव ना। तुमन पढ़ा ले हव हो, तुमन लिखा ले हव ना, गरभ म बेटी ला बचा ले हव ना। बेटी अउ बेटा म भेद झन करिहव, भेद झन करिहव। बने सुघर जिनगी ला उकरो गढ़िहव, उकरो गढ़िहव। तुमन पढ़ा ले हव हो, तुमन लिखा ले हव ना, गरभ म बेटी ला बचा ले हव ना। तुमन पढ़ा ले हव हो, तुमन लिखा ले हव ना, गरभ म बेटी ला बचा ले हव ना। बहुत ही सुघर आप मन के ये जो जागृति गीत हवय ये ह। और आप मन के शिक्षा दीक्षा के बात करें त बता रहिथेव, पढ़ाई लिखाई कहाँ तक आप मन के होए हवय? मैं बीएससी बायो साइंस से करे हूँ। ओकर बाद सोशियोलॉजी यानी समाजशास्त्र से एमए, हिंदी से एमए करे हूँ मैं ह। और एमएड भी करे हूँ मैं। अच्छा, और अभी अवइया दिन म आप मन ह और का करना चाहत हव ये संगीत लाइन म, बता रहिथेव? अभी संगीत लाइन में जो है अवइया समय में मैं ह अपन और भी बहुत सारे ऐसे गीत हे जेन ला रिकॉर्डिंग करवाए के कोशिश म लगे हूँ। वर्तमान म अभी जो नवरात निकलिस हे तेन म सोचे रहे हूँ मैं कि कम से कम दो चार गीत अउ गावँव मैं जस गीत करके। तो जस गीत, पंथी गीत, एकर प्रति मोर ज़्यादा रुझान हवय। जैसे पंथी गीत म जो मैं गाए रहे हूँ, सबो संतो भाई हो, सबो संतो भाई हो, जपत रहिहव सतनाम ला। सबो संतो भाई हो, सबो संतो भाई हो, जपत रहिहव सतनाम ला। सतनाम के महिमा हवय अगम अपार, अगम अपार। हिरदे मा तैं धारन कर ले, होही बेड़ा पार, होही बेड़ा पार, ये होही बेड़ा पार, संतो होही बेड़ा पार, ये होही बेड़ा पार, संतो होही बेड़ा पार। हिरदे मा तैं धारन कर ले, होही बेड़ा पार, हिरदे मा तैं धारन कर ले, होही बेड़ा पार। सबो संतो भाई हो, जपत रहिहव सतनाम ला। सबो संतो भाई हो, जपत रहिहव सतनाम ला। जी, बहुत ही बढ़िया आप मन के ये गीत है। तो बघेल जी, आप मन से हमन ह बिदा लेथन, एखर से पहली करत हूँ। बंजारे जी, आप मन से हमन ह बिदा लेथन। एखर से पहली जतेक भी अभी हमन ला संगीत प्रेमी मन देखत हे, ओखर मन से आप मन ह और कुछु कहना चाहा, कुछ मैसेज देना चाहा, कुछु अपील करना चाहा? तो चला। जैसे मैं आप मन ला अपन साक्षात्कार में बताया हूँ कि सबसे मोला ऊंचा उठाए के संगीत के क्षेत्र में मोर मामा जी मोहन बघेल के बहुत महत्वपूर्ण ओकर हाथ हे। और मैं ओला ये कहना चाहिए कि सदैव ऐसने ही मोला आगे बढ़ाए के प्रेरणा जो है मोला प्रदान करत रही। धन्यवाद। और आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद, जो आप मन हा अपन जो संगीत के सफर रहिस हे, अपन जुबानी हमर जम्मो दर्शक मन के बीच में रखे हवा। और संगवारी हो, आप मन ला पता हवय कि हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से ऐसे ही नवा से नवा कलाकार मन ला आप जम्मो झन के बीच में रूबरू कराते रहिथन। तो आप मन अगर हमर यूट्यूब चैनल म नवा हो, तो चैनल ला सब्सक्राइब कर ले हव, बेल आइकन ला भी क्लिक कर ले हव, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो के जानकारी ह मिलत रही। तो चलो फिर मिलबो कोनो नवा पहुना साथ गोठ बात करते हुए। तब तक के जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।